जाके रोए लग गे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता। माता मन गा गा के रोथे, वह बिसरे दुख ल जोड़ जोड़ के, ये टिपेच में रथे आंसू दई मन के। इही कहिते पलल ले बांधा फूट जाए। हमर सो खर्रा पर गे ददा, हाँ, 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 कबे तभो नी निकले आंसू। हाँ, ते तान के एक गेड़ा दे देना, आंसूच नहीं हे त काला रोही। अरे मन ल ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहाँ रो देथे। तीजा। अरे कब आए नोनी? कथे परन दिन आहों भौजी। बने बने रथस या? कथे काला बने बने, भका भक मारथे ते, ऊंचे मारत हे। तीजा गे हते हा, वो टिपेच में रथे आंसू हा। इही कहिते पलल ले बांधा फूट जाही। त आंखी ले आंसू निकलथे त कहाँ जाथे वो? तुमन ला पूछत हों। अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ला कइसे जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ला बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ला चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। हाँ, दुख में करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैना रोत रहय ओतकी जुवार नारद आगे। मैना, जेला तेहा, अइनी, जकहा भूता कहाथस, उही तो अजर अमर पति ए, महाकाल ए, तोर बेटी के मांग के विष्णु को जानो। हाँ, अब विष्णु के पिता, है नी, मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो, है नी। अरे विष्णु के पिता हम ही बैठे, हमको ही जानो, अइसे कहि दिस गा। अपने कन ले शुरू करिस अउ अपने में घुमा दिस। गाँव के मन कथे, विष्णु के ददा के नाव का, तोला का करना हे, साखो चार ल होन देना। तीन पीढ़ी के नाव बता दिस बिचारा की। नारद कथे, वाह महाराज, है नी, अमंगल मंगल बना दे, है नी, अउ ददा के तीन पीढ़ी के नाव घलोक बता दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपने कन ले शुरू करिस अउ अपने कर खतम कर दिस। कहने के मतलब का हे, है नी? वाला हे, हाँ? त आखिरी में सबके ददा में हरों किहिस। ये दोनों जन से काम नी बने, तेला में बनात हों। खतम करना, भोस दो, कहल कहाँ जियत रही हो। एकरे सेती ओला महाकाल कथे, हाँ? का गा? सब झन बड़ विचित्र देवता हे ओहा। सब देवता मन हाँसी खुश होही तब नाचथे। अब ये देवता ह घुसियाथे त नाचथे। शंकर जी ह, त क्रोध भर गे ते नाचे के शुरू करथे ओहा। धूम त ना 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 कहे। अउ दू घांव कुदिस नहीं, सब देवता खड़े हो जाथे। वाह, ते त पहला नंबर के डांसर हस महाराज। तोर असन अउ नहीं, कोनो नहीं नाचे सके। काबर? वो ज्यादा जोर ले नाचही तो धरती फूटही। है नी? अभी कोनो डांसर हे, तेल चल तो 1 फीट गड्ढा करे सकही, ओकर गोड़ टूट जाही, फेर नहीं करे सक। अउ शंकर जी ह एक कदम मार दी धरती नहीं, त फूट जाही, मैं बता देत। एकरे सेती, हाँ, वो प्रथम नंबर के डांसर हे वो। धूम तना ना, एक घांव कुदिस सब देवता खड़े हो जाथे। तोर ले कोनो नी नाचे गा, ते प्रथम नंबर हस कहे। एकरे सेती ओला नटराज कथे। नटराज शिव जी, जतका डांसर मन शिव जी कइसे नटराज पूजा करथे नी, त शिव जी बड़े डांसर नहीं ददा। त गा, वो नाच दिही धरती नी बाँचे, है नी? ते निर्णायक हे नी बाँचबे त काला पहला दूसरा कबे यार। कइसे? भाई, निर्णायक मन सब बइठे रही, अउ वो नचइया के सब ला देखबे, त ते पहला दूसरा देबे, अउ शंकर जी के हिसाब करहूं कबे त तिही नी बाँचा। काला ते ह वहाँ पहला दूसरा ल देबे ते, वहाँ इनामे देवइया नी रहस। त पहला नंबर आगे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंतिम में वह दाम्पत्य सूत्र जोड़ दीन शिव जी अउ पार्वती के, अउ सुंदर धर्म टीका होए लग गे। तब कोन तोरा टीका हे? कहाँ घर जात हव? उधर खुसरिन ते मन ला कथ। आही? हाँ। कोन तोरा टीका हे नोनी? अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन तोरा टीका हे धेनु गाय? आवो मोरो दाई, कोन तोरा टीका हे धेनु गाय? कोन तोरा टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन तोरा टीका हे धेनु गाय? आवो मोरो दाई, कोन तोरा टीका हे धेनु गाय? आवो मोरो दाई, कोन अर्पण करे हे सीतेश डीजे, हाँ, बग बुढ़वा हे गा, हाँ, उंकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। टिकावन में शिव जी अउ पार्वती के, जे मन ला धर्म टीका अर्पण करना हे, तुमन कर सकथो, दाई मन हो चाहे पिताजी मन हो। ये ही धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरमे ना। ये ही धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरमे ना। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टिके धेनु गाय। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा होय लगे। बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हों मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूँ आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चले लग गे बराती, वापस होथे। शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ गे ददा, जम्मो बराती वापस चले आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती नादिया बइला म बइठारे हे अउ शिव जी चले लग गे आकाश मार्ग से। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 चले लगे नांदिया बइला म शिव जी अउ पार्वती, सब बिदाई करत, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा देथे। नशा पान ल भेंट नइ किए जाए, जीवन बसाय जात तेला नशा धराबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बिदाई होय लग गे। अब बिदा होथे शिव जी अउ पार्वती के, डायरेक्ट शिव जी लेगे लग गे गा, कोन ला? पार्वती मैया ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हो जगह पार्वती ल उतारिस नहीं। हाँ। न ओकर संग गोठियाइस नहीं। शिव जी कहे लग गे, पार्वती मैया निवेदन करत हे, "आई, ये कइसे ऊँकेन भूँके दई?" घरतिया बरतिया भले रहिन ते नी गोठियाइन, अभी दुई के दू हन त नी गोठियातिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी डायरेक्ट ओला लेगे लगे संस्कार हे। भाई नारी हो तो जीवन भर बर तोर नारी बन गे का? ओकर पाँव धुर्रा तोरे घर में झरे, तब उन लक्ष्मी कीमत हे। हाँ, आजकल कहाँ पाबे? होटल देखही त ओकर बबा सर के ब्रेक पड़ जाथे। "चल ना नाश्ता करेंगे," कही, वहू त अल्लर हो गे हे रोवई में। "चल दई जमाबोन," कही वहू। अउ पाँव धुर्रा त होटल में झर गे, तोर घर का झरही तेला बता। उसने बहू ल सास मन गारी देथे, "ये दुखही कहाँ कहाँ लागे गा, हमर घर धरता धरेन परता पर।" तो टूरा जरहा हे तेल का करही वो? वो तो नाश्ता करवाए। बहू आथे तेकर पाँव धुर्रा तोरे घर में पड़े, तब तो कलश राखे रथन। बहू आथे त कलश नहीं राखथन वो। या बहू आथे त कलश न राखथो नहीं कथो। "ले बेटी, ला उंडा दे," कहे, जीवन में एके घांव शादी हो के आबे त, अउ वह 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो बना के आथे ते नहीं उंडाए कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल डायरेक्ट लेगे, न कन्हो कर गोठियाइस, न उतारिस नहीं ओला। अउ डायरेक्ट लेके शंकर जी, हाँ, बर रुख के खाल्हे में बइठ गे, इसने आँखी मूंद के माला जाप करे लग गे गा। पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। आई, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी हे, न घर न कुरिया न कहीं, न सास न ससुर न नना न डेढ़ सास, हवे त का बघवा बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ ही, हाँ कहिथे हे। बइला हो ओ भाई हो ओ, अउ सांप ह सो भाई सो, अउ कोकलेन ह त गोठियाइच नहीं। कोकलेन बिछी वो, उहिल देख के त कोकलेन बने हे, ओकर बबा ल जानथे। वो शंकर जी कोकलेन मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए ते माटी ल कोकमथे। पार्वती ल बड़ा दुख होगे, "मालिक, ते मोला प्रेम नहीं करत, ते काबर शादी करके लाने?" रोए लग गे गा। शंकर जी सन कोई बैरागी नहीं हे, न पार्वती सन कोनो सती नहीं हे। हाँ, कते नारी रही, एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो छोकरी पल्ला भाग जाही। ये री माखुर फोसको तोरा सन कतको कही। कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं रे, कतू हम मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहा, हमन अउ बना डारबोन कही। न कोनो पुरुष नहीं त्यागे सके, मनपसंद से नारी लाने हस, अउ प्रेम नहीं करबे त काबर शादी करे? वो कलेक्टर होही त एक महीना के छुट्टी लिख दिही वो। तुरंत शादी होय, थोरे ड्यूटी में चल देंगे कही। भले नौकरी छूट जाए, लेकिन नारी झन छूटे। शिव जी असन बैरागी नहीं हे, न पार्वती असन कोनो सती नहीं हे। हाँ, हमू कसम खाएन, जब तक आँखी नहीं उघारबे, हमू जाबेच नहीं करन। अउ ये आँखी मूंद के बइठ गे ददा, नावा नेवा नी नहाए हे, तेकर हाथ के पानी नहीं पीस। आजकल तो जी पर जथे, नावा नेवा नी नहाथे तेकर, हाँ, गोठ बदल जथे। नावा नेवा नी नहाही ते मन गोठियाहे, तेला मैं बतात हों, सुने हो तेला कहात। हाँ, नावा नेवा नी नहाही त कइसे कही? ये जी कथे। नावा नेवा नी नहाही ते हमर गाँव में कहात भाई। अब तुमन का कहे हो तेला हमन थोरे सुनत रहबो। हमर गाँव में कहा। नावा नेवा नी नहाही ते उसने कथे ये जी कही। अउ ये जी कही तो नहात रही, साबुन लगात रही ते आ जाही। काय जी कही, काबर वो तो जी पर गे हे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। दूसरा नंबर के, को झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल जाथे। ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी कही, दूसरा गोठ हे। नावा नेवा नी मिले, ये जी, तहन काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, अउ तीसरा गोठ हा, ये वो कही, काय वो। कोनो गांव चल दिस, अब एके झन माताच मन ल देखही त कई झन पूछ देथे, "अरे, अकेली आई हो?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ," कथे। पति ल हस्बैंड कहाथे, अपन ओकर वाइफ बन गे। हस्बैंड मतलब आन दिन हाँसत रहिस ते फभत रहिस हे, अब बैंड हो गे हे, नी फभे कही। हस्बैंड के बैंड मतलब टेड़गा, उ का बात? हस्बैंड कथे, है नी? पहली पहली हाँसे त फभे बहिनी, अब हाँसे त बैंड हो गे हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चौथा नंबर के खतरा हे ददा, नावा नेवा नी, ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, हस्बैंड वाइफ, अउ आखिरी वाला खतरा हे, ये डोकरा कही, का डोकरी? तोर तो मुँह ल देखन, तोर तो सूरत ल देखन नहीं भाई कहा। अब एती गाना गात हे, सातो जनम में, तोर एके जनम में कीरा परत हे। अरे एक जनम बर ते पति अउ पत्नी हस, सात जनम के कोनो रजिस्ट्री हो हे? अगले जनम में का बनबे न का? अरे एक जनम में त बने रहा, तब भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम। भजो, ये जनम में झन भुलाव ददा मन ला। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। सात जनम नहीं, जनम जनम तक भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा